देख सकथव संगवारी हो, एती चप्पा चप्पा में गली में हे, 4 बजे हे, लेकिन कोई नहीं हे हमर गांव के लिए। तगड़ा घाम हे धुन नहीं, तेला बस बतावा का। घाम कई तगड़ा यार होगा। बाबा किथे? अच्छा, दुकान ला चिल्लाओ पापा के। त स्वागत हे संगवारी हो फिर से हमर नवा व्लॉग में। त संगवारी हो, अभी देख सकथव यार, अभी शाम के बज गे 4, लेकिन ऐसे गरम गरम लगत हे, जानो मानो ना 12-12 बजे के ना गरम गरम नहीं बोले, वैसे गर्मी तगड़ा घाम हे संगवारी हो, देख सकथव ये दे। वैसे तो मोबाइल में उतना नहीं दिखाए, लेकिन ना अच्छा खासा ना घाम करे हे, अउ मुकान ह तात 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 लगत हे। तो संगवारी हो, बने रहा हमर व्लॉग में। आज आप मन ला मैं ह हमर गांव के बस इसमें नज़ारा दिखावत हूँ। देख सकथव संगवारी हो, एती चप्पा चप्पा में गली में हे, 4 बजे हे, लेकिन कोई नहीं हे हमर गांव के गली में। अउ दुकलू हवय, देख सकथव, दे मुँह कान ला कैसे बांधे, गरम गरम लगत तेकर सेती। गिरबे बांधा से नहीं त जी, उहाँ गिरबे त। हाँ, तब होत गिरबे छे। उतर। संगवारी हो, देख सकथव यार, कड़कती धूप में आदमी मन ह पानी भरत हे यार। अब कैसे करबे, हमर गांव में तो घरो घर नल उल रहती त अलग बात हे, हमर गांव में घरो घर नल नहीं हे, ना कहीं नहीं, ना कुछ नहीं हे। कैसे कैसे दे नाली बनी हे, देख सकथव ये दे, अभी अभी ये दे, वो एक पार पानी जात त एक पार नहीं जात, तो दिल छेक दे रहिस आदमी मन ह। अउ ये पार देख सकथव, हमर पार कैसे मुंदा हे, ये पार पानी वाला हे नहीं, एको झन पानी नहीं डारे एकर सेती। घाम उम नहीं, तगड़ा घाम हे धुन नहीं, तेला बस बतावा का। घाम कई तगड़ा यार होगा, गर्मी में पसीना छूट रहा है। देखो, हम बटन खोल के घूम रहे हैं, इतना गर्मी लग रहा है जान। तात तात लगत हे मुकान ह। बिकट तात तात लगत हे। मैं खुद अभी सो के उठिया ना, तो गरम गरम लगत हे अच्छा खासा। देखिए संगवारी हो, अतका गर्मी में पूरा मन कैसे घूमत हे। का जी, ओमा चघे रहे, कैसे उतर गया? ऐसे कूद दे। कूद लगिस थोड़े हे। ना। हाँ? नहीं लगिस हे। तो माला में देला कार लगा हे, देला दे का हे? भगवान रक्षा करी। रक्षा करी? हाँ। ऐसे भूत उतावन नहीं दे? हाँ, हाँ। काबर भूत उतावन नहीं दे? भगवान, हाँ। भगवान ला देखे हस तैं? हाँ। कौन भगवान ला देखे हस? सब ला। त कौन सब ला, एक झन के नाम बता। गुरु घासीदास ला। गुरु घासीदास बाबा ला देख रहे हस? हाँ। कैसे बात करथे आदमी जी। अउ काला देखे हस? नहीं देखे। बाबा बस ला देखे हस, गुरु घासीदास ला? हाँ। कस नहा रहिस हे? पंचू पहले रहिस हे। अउ दाढ़ी रहिस ओकर? हाँ। अउ बाल हा? बाल तो क्या बता? बाल काकर कस रहिस? तोर का। अरे यार, संगवारी हो, ये लइका अब्बड़ झूठ बोलत हे, गुरु घासीदास बाबा ल देख रहे हो कहात हे यार। ले तो, ये दे, ये दे। देख रहे हो? हाँ। अरे यार, भांचा तहूँ। काय बर जात हस? जा ना, नहीं जा, जा। का करे जा? संगवारी हो, कड़कती धूप में आदमी बालसमुंद चल कहात रहिस हे। मैं कहा कसम फर्जी फर्जी इंसान संग मैं हाँ, घाम में भाई जाहूँ, जबरदस्ती मेडिकल जात हूँ, ठाक के लेग जी, जो कहूँ लेग जी, गलत हो जाए। तो गरम गरम घाम का अभी तक, अभी ना तात तात लगत हे। काही नहीं करे मैं। आय? हाँ, काही नहीं करे मैं तो। संगवारी हो, देख सकथव गाय कैसे घुसरत काकर काकर घर में। ले, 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 ले। तो संगवारी हो, ये कड़कती गर्मी में एक एक एडवाइस हे कि कहूँ जाना हे तो एक तो सुबह से निकल, नहीं फिर ना शाम के अच्छा से 6 बजे, नहीं फिर 6:30 बजे निकल, तो ये अच्छा है। ये एक एक एडवाइस है संगवारी हो। तो फिर कड़कती धूप में निकलहूँ ना, तब मुँह कान हा लाल लाल हो जाही, जर जाही। धोखा वाली रानी, धोखा वाली, हाँ मैं देवों रानी, तोला गारी, किरिया तैं मोला खवाए। मोर दिल के भीतर जानू छितर बितर, मोर छाती मा आगी लगाए। गर्मी के दिन में संगवारी हो, आधा ज्यादा ना सो सो बिताए लगथे। मैं तो बाकी में दिन के रूम में रहिथों, कूलर में देख सकथो, ठंडा ठंडा हवा देवत बैठे रहिथों। अब आधा से ज्यादा ना मैं ना सोए रहिथों। जय जोहार संगवारी हो, लीरा कपड़ा लावत हो। कैसे? अरे वो एक ठो पैंट कहाँ गया, कहाँ गया तोर ब्लैक एंड व्हाइट है। वही घर डालते जाते। रिसेप्शन में जाता हूँ। कहाँ? एक ठे उबे ते लेके चले, इसने 1 घंटा पहिरे रहे वही जब सोफा में। कहाँ जात हो जी? टूरी खोजे जात हो का? टूरी खोजे ला? हाँ। कहाँ? हाँ। ओला 1 घंटा बस पहिरे रहे। सेमहरिया। कौन सी बार बारात में पहिरना बस रात को। ऐसे का? हाँ। ठीक तो है। अभी कैसे लगत अम्मा? कैसे लगत गर्मी में? पानी लाबो, मतलब बोरिंग के पानी लाबो, पीबर हमर मन के। चल। एलेक्स, एलेक्स, ए बे लला, गला में मत पी। एलेक्स। चलो मैं पीबे। चाचा बोल। ये में डाल पानी में। चाचा बोल। डाल दे, मुझे उलद दे। मत जाबे, गरम हे, गरम मत जाबे। पानी डारे रहिथे ना, त गोड़ ला रखबे, त गोड़ जरथे। उलद दे बाबू। उलद दे। मत पी, गरम हे। उलद दे। एकदम गरम हे, चल पिया। पियावत हे, ते पिया। पियावत हे ना। चल, चल। मत जा, गरम हे रे, मत जा। मत जा, गरम, गरम हे बहुत। कहा दे। बहुत ज्यादा गरम हे। भाग कहा था, मोला देख। अरे, रुक तो, तो काना हे। हाँ? एलेक्स। काना हे तोर? एलेक्स के दे। कैसे करथे? एलेक्स। एलेक्स। मोर काना हे? मोर काना हे? मोर काना हे बता चाचा। पल्लू कही तो। पल्लू कही दे बेटा। पल्लू कही। पल्लू कही। पल्लू कही रे। पल्लू कही आए तिया। जूता कहाँ बेटा? पापा, पापा, पापा। जूता कहाँ बेटा? फेंक दिस तुरंत। एलेक्स। The Alex के दे। द पापा, बात सुन, जो का जा रे, बैठ जा रे। एलेक्स। दुकान में जा। हाँ। चल ना, कूलर पंखा लेकर बैठ। हाँ, अच्छा। गाड़ी बना दे। एलेक्स कही। का सोचे थे? बाय। बाय एलेक्स, बाय। अउ कही, अउ कही, ऐसे हाथ कर, ऐसे हाथ कर, बाय। संगवारी हो, देख सकथव अभी भी ना सूरज ढले नहीं जी, दिखत अभी देख सकथव। अति 5 बज गए। कैसे करत दादू हो? संगवारी हो, थोड़ा थोड़ा अच्छा लगथे। काबर थोड़ा सा ना छाया छाया, मतलब मौसम है ना, थोड़ा सा बहुत अच्छा लगिस, मतलब गरम गरम तात तात लगत रहिस, ते नहीं लगत हे। थोड़ा सा बस, अभी जबकि ना 5-6 बज गिस करीब करीब, तब जाकर कपन होए हे, थोड़ा सा तात तात लग रहिस 4 बजे। कैसे करथे टाइगर ह रे, बता रे। तो कुकुर भी लेकर। हाँ, किथे रे? हाँ, किथे? बताने लेक्स। तो संगवारी हो, हमर पापा मन ह दुकान चल दीस, मतलब किराना दुकान का बासवन वाला। अब मैं आ गेंव अपन दुकान में, नहीं तो फिर अभी घूमत रहिते, वीडियो बनात रहिते, तब ओकर आवाज ला मोल बैठे लगही दुकान में। एकर सेती संगवारी हो, अभी फिलहाल दुकान में बैठ गया। अब मैं है ना, वो बनाही तो ओकर बाद फिर से वीडियो बनाहूँ, अभी फिलहाल नहीं बना सकता हूँ। रखत हव दोस्त, देख देख के हंसत हे। पानी वाला मन ह कि वीडियो बनावत हे, जैसे कि देख सकत हव, ये जगह पानी भरत हे हमर गाँव के साथ। संगवारी हो, देख सकत हव, लइका ह अपने अपन अतका दूर दुकान लागे, बॉल ल धर के। कोन नानिस तोला? काकर संग आए हस? काकर संग आए हस बई? काकर संग आए हस? जा अब। जा, अकेला आहे गधा। त संगवारी हो, अभी मोर दुकान ला, मतलब हमर दुकान में हमर भैया आइस, ओकर बाद मैं दादू ल धर के दे, मैं घर जात हूँ, 7:30 हो गए। तो संगवारी हो बस, आई का पक्कू? मैं तो एक ठन सामान लेवत। तो जोन तो बात बने होथे देर को। तोर में नहीं लगे। हाँ, हाँ। नहीं लगे ना? हाँ, पेप्सी वाला है। बाबा, बाबा। कहाँ गए? बाबा। का बाबा किथे बाबा? बाबा। अच्छा, दुकान ला चिल्लाओ क्या पापा को? बाबा। चिल्ला, चिल्ला, कस कस के चिल्ला। बाबा। चिल्ला, चिल्ला, चिल्ला। बाबा। हाँ, पानी तुम्हारा आवाज में। पापा के चिल्ला। चिल्ला, चिल्ला। चिल्ला पापा के। का नाम के? का दादा? काय पंखा? जाना पंखा लाया, देखे ना। त संगवारी हो, अभी उमन बालसमुंद गे रहिस हे, त जानत हव कि गर्मी कतना ज्यादा बढ़ गे तेला। तेकर सेती संगवारी हो, आज हमर घर एक ठो कूलर लाने हे, देख सकत हव, ये कूलर हरे, जो अभी लानिस हे, काय वो? हाँ, चार ठी मांगी, आठ ठी मांगी लानिस कूलर काय। त देख सकत हव संगवारी हो, ये कूलर वो हरे, जो अभी लानिस हे हमर भैया अपन रूम बर शायद तक। अच्छा दिखत हे, छोटे से हे, लेकिन अच्छा हे, उतना भी छोटे नहीं है भैया, कम से कम अतना हाइट हे, देख सकत हव ये अतना अच्छा हवा भी अच्छा देवत हे। अरे मोला तो अच्छा लगत हे, मोला लेना रहिस तो मैं लूँ प्लास्टिक के, अच्छा रहिथे। लोहा के काय हे, साला ना जंग लग जाथे एकदम हे। इसने पंखा हमर बाई मन घर तक होथे। संगवारी हो देख सकत हव, मस्त दिखत हे एक नंबर। तो संगवारी हो, फिलहाल आज के व्लॉग यहीं एंड करथन, मिलथन अपन नेक्स्ट व्लॉग में नवा टॉपिक के साथ में। तब तक के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़।